राम राम सा, मैं आपने पहला आंवला नमी री बात है जिका बताऊं कि काती रा महीना में आंवला नम कीकर आई, कांई हुयो वीरो जी, किणी कथा री विधि बताऊं आपने। कृष्ण भगवान हरिया बाग में विराजमान हा, सतभामा ईरी विधि पूछे, अर कृष्ण भगवान ईरी आगे री विधि बतावे कि भाई आंवला नीव इण कारण हुई है कि नगरी रे मायने आंवला राजा हा, राजा रो नाम आंवला राजा, फिर आंवल खेड़ो ही वस्योड़ो हो। राजा रो नेम हो, रोजीना धर्मराज रे दवारे जावता, राजा राणी दोनों ही। एर पाछा आवता, एर पाछे भगवान के नाम रे मायने कथा सुणता, एर हवा हेर आंवला रो राजा रो नेम हो जको दान में देवता, सोना रा आंवला। पाछे वे भोजन पाणी करता। यूं करता करता एक दिन हुयो, एन के धर्मराज जी महाराज कियो के भाई आंवला राजा, अब थारे घरे मायने अपार पार धन पड़ियो है। अर वो धन कांई करी भाई, थारे मरिया पछे तो धन थारे दाग लागेला कोनी। दाग तो लकड़ी ही लागी, लकड़ी बिना दाग लागे नहीं। अरबां खरबां थारे होनो गहणो है, अरबां खरबां रुपया है, तो वे तो वही कर दान हरू कर दे। हवा हेर तो देवी छे, हवा मण दे दे, थारो खजानो खाली कोनी वे। वाह भाई, राजा तो आपरे हवा मण आंवला रो दान हरू कर दियो। देखो राजा राणी जावे, गंगा तालाब में नहार आवे, पाछा आर आंगणा में चौको अछूतो करे, हाक्यो मांडे, एर हवा मण आंवला रो कूडो घाल देवे। वाह, बिरामणी कथा केवण ने आवे, वे जरी तारी रा कपड़ा वेता, अगर राजा लोग जरी तारी रा ही वेता सतजुग हा, जण वे कपड़ा दे देवे, भोजन कराई देवे, हवा मण आंवला रो रोजाना रो दान दे देवे। यूं करता राजा रे एक बेटा री बहू आई, मोटो बेटो हो जिके ने परणायो, सात बेटा हा राजा रे, मोटा बेटा ने परणायो। जण भाई कारबार हो जिको, वी बेटा री बहू ने कियो, भाई बीनणी, आ ए थाने बकरी देऊं, नीब धोळ, जिको आथण का तो धर्मराज रो नाव ले, एर हवा मण आंवला तोल रे बकरी में नेक देणा। दिनुगारा चौको लगाई, हाक्यो मांड, ए धर्मराज रो नाव ले, एन हवा मण आंवला तोल, हेर कूडो घाल देणो। बसे तो बकरी में चोपड़िया। मां जावां नावणे धोवणे। ब्राह्मणी मुंह आवे, तो आसण बिछाय देजो तीन, हेर म्हाणो, राजा रो, एन ब्राह्मणी को। एन बैठाई दीजो, हवा मण आंवला रो कूडो घाल दीजो, एर ईरे मायने खजाना में म्हाणे कपड़ा है, इका जोड़ो कपड़ा लाई, एने रख दीजो, आंवला रे माथे। ओ नेम भी बीनणी ने बताई दियो। अब बीनणी वो नेम हरू कर दियो। आवे भाई राजा राणी आवे जिका आसण बिछोड़े तैयार रहे, बैठ जावे, जके ब्राह्मणी आ जावे, कथा सुण लेवे, ब्राह्मणी ने भोजन पाणी कराई, एर आशीर्वाद ले, एन वे जोड़ो कपड़ा ने हवा मण आंवला दान में दे देवे। एर पछे आपरे राजा राणी भोजन कर लेवे। सुख री घड़ियां में राजा राणी रेवे। बहू सपूत आयगी। वा यूं करता दूजोड़ो बेटो परणायो। बीने कियो, बीनणी, अब एणी बारी तो होगी पूरी, अब थाणी बारी है। जो बीने विधि बताई कि इण विधि हूं आंवला लेणा, इण विधि हूं बकरी में नेकणा, बचे तो लारे चोपड़िया, इण विधि हूं कूडो घाल देणो, एर ओ खजाना में कपड़ा जोड़ो मेल देणा, इन तीन आसण बिछाई देणा आमा जी ते। वाह भाई, राजा राणी नावणे जावे गंगा तालाब में, आवे पाछा। जणे राजा तो जो मोचड़े फेर जावे, एन भरन पाछो कहाणी हुणे नी, जिका वास्ते लोटो पाणी रो भरन लावे। राणी रे एड़ो नेम रेवे जो पगां उरबाणे जावे। एन आला कपड़ों में जड़जत्ता बैठा कथा सुणे। कथा सुणे रे पछे वे कपड़ा खोल, ए दूजा कपड़ा धारण करे। ओ राणी रो नेम हो। वा यूं करता बा बीनणी नेम पूरो कर दियो। बच्चे जो बाई बकरी भर ली, बा बीनणी बकरी भर ली। यूं करता करता छह बेटा री बहू आई, आंवला राजा रे, छहों ही आपरे सासू ससुरा रो नेम निभाई दियो। एर आपरे बकरियां ही भर ली छहों बहुआं। हेंगा छोटकिया बेटा री बहू आई, बीने कियो, भाई बीनणी, अब थाणी बारी है, ए तण नेम पूरा कर दिया, अब थे नेम है जिको, ओ मैं थाने एन बताई दूं, थाने नेम बताई दूं। ये फलाणी जगह तो आंवळा रेवे रोजीना कूड़ो लगाई देवे, नौकर चाकर है जो घड़ाई लेवे, आंवळा मेल देवे। अब बखारी दो नींव पर, ईरे मायने 1.25 मण आंवळा तोलते बखारी में नेक देणा। आंगणा में चौको लगाई देणो, हाक्यो मार देणो, वे 1.25 मण आंवळा ने तोलणा, बचे तो बखारी में चोपड़िया, एर अठे लाई 1.25 मण तोल कूड़ो घाल देणो। ई खजाना मायने कपड़ा लाई अठे रख देणा, तीन आसण बिछाई देणा। वा सा, अब वा बीनणी तो कदी देख्योड़ी कोनी, बाप रा कने देख्योड़ी कोनी। अरे बीने तो बड़ो काळजो उठे मायनो। बे आंवळा देखे, एड़े एक आंवळे 1.25 हेर रो, मोटा मोटा आंवळा सोना रा। अब जीव दुख पावे, देखो, एड़ा आंवळा दान में दे दे। म्हाणे तो घर में एक आंवळो ही कोनी, बाप रे घर में। एड़ी पोशाक दान में दे दे। म्हारे तो भाभी री एड़ी पोशाक भरिया में कोनी छाडी। भाई आगे तो बीरो जीव दुख पावे, हे आंवळा तोल बखारी में नेके। दिनूगर आंवळा ने तोले, जो आंवळा तो घट जावे। बरोबर ही कोनी वे, बदना तो गया कठे, वे बीनणे तो बदता। फिर ई बीनणे तो हमें कम पड़ जावे तोले तो। पण अब घरे कांई है जिता ही कूड़ देवे। आ कोनी के भाई के कम है। वा, यूं करता करता खासा दिन बरस बीता। के बीने नेम दियोड़ो भाई, तने ज रोटियां बनाणी है, रसोई पाणी आवा जिते तीनां री हाजर राखणी है। वा, बाजी बुझाणो कोनी है। एक दिन एड़ो हुयो जो सतू कोनी, जण आगे नेम रहतो के चूल्हो ओटता, चूल्हा मायने पूरी भभूती न खीरा बाहर काढ़ता सुबह ने। बाहर काढ़, पाणी रो लोटो लेता कने कलशो पूजा रो, पाणी छिड़कता, जल पवित्र करता, के जल समर्पयामि। पछे जल छा कुंकू, वस्त्र समर्पयामि, मोळी रो धागो नेकता मायने, वस्त्र समर्पयामि। पछे कुंकू रो छंटो नेकता, चूल्हा रे मायने विष्णु भगवान रो बासो। छंटो नेकता कुंकू रो, कुंकू समर्पयामि, चावल छांटता, कहता अक्षत समर्पयामि, वो आगे पूजा रो नेम हो। अर मंगलिक छांटता चूल्हा रे मायने के मांगलिक समर्पयामि, धूप दीप दियो करता। ए धूप कहता अगरबत्ती ने। बा चूल्हा विष्णु भगवान री पूजा कर, अर पछे अग्नि जगावता। ओ नेम हो। अब वा बाजी बुझगो, तो पड़ोस में गई बाजी ने, कियो हटके काकी जी, भाभी जी, हटके बाजी घालो। क्यों? क्योंकि म्हारा अबार आ जाए, हासू ससुरा आ जाए, नान करने गया ठाकर ठकराणी, अबार बिरामणी बू आ जाए, जको मने रसोई बनाणी हटके। के भाई बीनणी तो हेटा बैठो थोड़ा। नी भाई, मैं खोटी है जो हेटी कोनी बूं। देखो, थाने हित री बात बताऊं एक। हाँ भाई, बताओ भाभी जी, काकी जी। देख भाई, हात है का हात है, कल नेरे वे जण हात बंटीज करी, आठवों बंट हऊ होरा करेला कोनी। एणो धन तो हेजियो रह जाई, थारो धन हगळो ये ठाकर ठकराणी गम दे। अबे तो माईत हमजणा वेगा, आपरो बंट बेटा ने बरोबर करे, क्योंकि रोटियां देवे, नी देवे, एड़ा घणे कुमाण है, अनाथ में घाल देवे माईतां ने। जो अबे माईत हमजोड़ा रेवे, जो माईत आपरो बंट बरोबर करे बेटा ने। जको बंट हात ही करी, आठ कोनी करेला, थाणो धन गमाई दे, बेणो धन हेजियो रह जाए, के जण अब काई करूं भाई मैं, के करे काई, हेंगा पहले बिरामण हुई जावे। जको आवता ने कहजो के नगरी में ओरू राजा है, ओरू सेठ साहूकार है, एक आंवळो लावो कोई कनो, म्हाणे जाऊ जी लादा एड़ा, होरा जी लादा एड़ा, म्हाणे ठग घर घर ने ठग ली जाओ रोजीना ही घर ने। जको बिरामण वो तो पाछे जाई परी, ठाकर ठकराणी आवे, जणे कह दीजो के म्हाणो वो थाणो नेम आज हज आवे, अर कोई काल हज आवे, अर उपाय करजो के मोड़ो रेवे नी थळी रो बारलो ज खुलो माथो कर लीजो, अर बारला मोड़ा रे थळी रे माथो पग दे दीजो। थळी माथो पग देन ऊपरली थळी ने पकड़ लीजो दोनों हाथों, ऊब जाइजो। ठाकर ठकराण आ जण कहजो के ठाकरा, थे म्हारो घर गमन वास्ते आप वो नेम धारण करियो काई, बेटा सात है, हमार सातों ही बंट करी, आप आपरो, बेणो घर तो हेजियो रह जाई, अन म्हारा गम रे घर मायनो था खजाना खाली कर देवो। थे बूढ़ा हो कोनी, नवा हो, आज मरो कोनी, थे यूं कह दीजो, जो म्हाणो तो आपरो नेम आज हज आवे, अर कोई काल आवे। जको घर छोड़ जाई परा, जको भाई बंट रे तो थाणो तन है ज्यूं रे जाए। आ शिक्षा दे दी पाड़ोसण। आया भाई घरे ने चूल्हो जगायो, बे लारले आपरे देवर जेठाणी आप आपरो धंधा भोळायोड़ो, जो धंधो करे, इने चूल्हा कने धंधो भोळायोड़ो। बे लेण्या केने निंगे राखे के भाई आ बीनणी रसोई बणाई है कि नी बणाई है, आप आपरो धंधा करे है नेरा नेरा। वा बीनणी तो पाड़ोसण हिकाया जिवें करिया, ने तो आंगणा में कूड़ो घालियो, ने भात। आई बिरामणी, जकन ए बातां कह दी, जको उजाड़ दी, जण बिरामणी तो आपरे घर गई परी पाछी। ठाकर ठकराण आया, जका ने आव जाई कियो, अरे, मारे बिरामणी वो कोनी आया कांई, बीनणी दिसे कोनी ना हमें। के आवे कोनी क्यों? के लोबां रे मारे घणी बेगा आया। मैं तो यूं कियो जको पाछा गया परा। वाह भाई, ठाकर ठकराणी, थाणो नेम माणो हाजे नहीं आवे, आज आवे कोई काल आवे। वाह भाई, ठाकर ठकराणी तो भूखा थी रहा, 12 बीर हैगा, 12 बीर हैगा है जो, अब ठकराणी तो और बण पगा। फिर अलग आ भाई, ठाकर कने तो खांदा माथे धोती ने हाथ में लोटो, ये जूतियां पहरियोड़ी। वाह भाई, अब नेम रे, उण दिन भोजन करां। गया परा कांकड़ रे मायने, अब पैदल हाले, कोई गांव ठा नहीं, कोई घर ठा नहीं। एर इवी उजड़ हाले ही जावे, मारग, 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 बेचारा दोनों ही हाले ही जावे, भूखा तिरा। राणी कद पाळे हाल्योड़ी लाण जीवड़ी, राजा कद पाळा बियोड़ा, रथ पालकियां माथे घूम्योड़ा, पण होने ने कुण टाळे भाई? होण हाणी होवे जिका कोई पता ही नहीं लागे। होणहार भारे भावे परबल है। होणहार ही हिकाए लगी। 3 दिन बीत गा। कोई नदी तालाब आवे, खबोचियो पाणी रो तो हिनान तो बे कर लेवे। खावे पीवे की नहीं, फल फ्रूट नहीं खावे। फिर भूखा ही चाल्या जावे। 3 दिन बीत्या, धर्मराज जी महाराज ने देख्यो रे, ठाकर ठकराणी भूखा जावे, आपणो कहणो मान्यो, आंवळा रो नेम धार्यो, एरा वे भूखा तिरा जावे है, कीकर हालीजे? ठकराणी रे कुमली पड़गी, छाला पगां रे वेगा। भगवान धर्मराज जी महाराज, भगवान ने दया आई। अबे कहने के भगवान रे दया हूँ पत्नी तो बणगा ब्राह्मणी, एर भगवान बणगा ब्राह्मण। एर घड़ो तो उछलियो ब्राह्मण देवता, एर कुंडो उछलियो ब्राह्मणी। भगवान आयगा, आर अब हेला पाड़िया, अरे ढबो तो खरी ठाकर ठकराणी, माणा तो पग दुखण ढूका थाणे लारे आवता आवता, थे तो हाले ही जाओ, हाले ही जाओ। लारा देख्यो, कियो आपरे बेटा और बहू भोजन मेल्यो है, कियो घर मूं निकळ गया न भूखा तिरा गया है, जको माने तो कोई री मान ही कोनी जावां तो। एर आप ब्राह्मण देवता हो, जको आपरो कहणो भोजन होजन जीम ले, जको आप ले जाओ, जको माने मेल्या है। ठाकर ठकराणी के मानो प्राण भले छो जातो, पहली पण रही नी तो भोजन जीमां, पण नी रही तो प्राण ही नी रहणो माना। बीर हैगा फेर उबारियोड़ा। अरे हेठा तो बैठो, मैं थाने लार लार आए थाकगा, मैं ही पारो खाई लूं, भोजन मती करजो, पण पारो तो खाई लो। और रस्ता रे पीछे ढाब दिया, आडा फिरन। वा ठाकर ही बैठगा, ठकराणी बैठगा। बैठगा, अब वा कियो ठाकरां, भाग्या काम नी वे। भोग्या काम रही, पण भगवान ने सिंवरो तो खरी। चाले जाओ, चाले जाओ, भगवान ने सिंवरिया, माळा फेरी बैठन भगवान री। जण बे पारो खायो, पारो खायो ने भगवान ने याद करिया। भगवान ने याद करता ही भगवान तो द्वारका रा नाथ, ए धर्मराज जी महाराज, हागे ही तो ब्राह्मण कहाणी कहती, जकी तो ब्राह्मण ने बुलाई दीवी। ए ब्राह्मण ब्राह्मणी दोनों आयगा, ए नवी नगरी बसगी, और खेड़ो बसगो, ए बठे बेर बे मेल माळिया वेगा, बेर बे खजाना भरीजगा आंवळा का। ए अब भगवान के नाम है कथा कीवी है ब्राह्मणी तो, एर भाई भोजन पाणी जिमाया, एर भाई कपड़ा, एर आंवळा दान दियो, एर पछे राजा राणी भोजन करियो। अबे तो उठी तो पसिवान हैगा ब्राह्मण ब्राह्मणी आगे हाजर कोई ज। हेर बोरबो नेम चालू हैगो, बोरबो नेम चालू हैगो। और अब बेटा ववार घर मायने बेण किरपा रो मिलतो, एर की नी रियो, खराणा भराणा पड़गा हगड़ाई। फाट्योड़ा तो कपड़ा रहेगा, घर में अन्न खावण ने नी रियो। बा भगवान माया उठी ले उठी ने पाछी दे दी राजा राणी ने। अबे बाई बिरामणी खावे कांई, जण बाई गी पाड़ोस रे मायने, बेटा री बहू राणी हेंगों छोटी ही जकी। पाड़ोस में गी, कियो भाई काकी जी भाभी जी 5 किलो उधारो देवो, अर म्हाने आज भोजन पाणी करने कोनी। ये के तो यूं हिकाया लुगाई मारे एड़े ही वे के हंसा रोई रोई तो बे पूछ लेवे, फेर हंसा सर दुनिया रे मायने बे लुगायां दुनिया रो मार्ग होई जे, हंसा सर बे पाछी बिखेर देवे। इन एड़े ओसो फटक फटक मीठा मीठा अन कोई देखे ईर जेड़ी तो काळजी कोई है ही कोनी। इती काळजा में भड़ हगळी पेट री बात है, गरीब पेटा री, जको सब पूछ ले। रोई री कने पूछ लियो के भाई बीनणी, मैं तो थाने, मैं गरीब है ना बात बताऊं। जको हमारा थे कांई खावो, ठाकर ठाकराणी तो जवान वे ज्यूं है, ए कोई कदी मरे कोनी अबार तो। देखो थाणो घर गम देई, हिकाया तो एड़ा। एर पाछी बा उधारा ने गिवी, एर के है के, आई है उधारा ने के, ठाकर ठाकराणी बेचारा भूखा तिरा गया थारे घर मायनो। ठाकराणी तो पगां उरबाणे गिवी, क्यों बैठा तो बस दुनिया रे मायने पाड़ोसां में घणी बेगी पड़े। तो ठाकराणी तो भूखी तिरी आला गाबा, एन पगां उरबाणे गिवी। एर भूखा तिरा ने कढ्या लाया ने, ठाकर ठाकराणी ने भूखा तिरा ने थारो घरो कांई लेगा, बेन पुण्यवानी रो मिलतो थाने, खाओ अबे। बैठा रो भूखा तिरा खाओ, बचेड़ा अबे कांई खाओ, बेन कृपा रे हो। एर उधारो दियो ही कोनी, एर मेणे देवी बत्ती, आ दुनिया री रीति है। आई पाछी मुंडा लपकारन, अब कांई खावे? ए नेने ना टाबर घर में छोटा मोटा लाई बेचारा जण कहता है कि रोईड़ा रो पाप रेवे नी, जठ रोईड़ा रो पाप हो, रोईड़ो एर पीपळी भेळा उग जावे। जण बा केवा चाल्योड़ी कि रोईड़ा रो पाप हूँ पीपळी बळ जावे। तो रोईड़ो रे नी जको एड़ो खराब रिया करे, फूल घणा ही फूटता वे, पण बीरे मांयला गुण चोखा कोनी रोईड़ा रा। फूल इतना सुंदर लागे, बढ़िया पीला पीला फूल लागे, पण बी रोईड़ा रे मायने गुण चोखा कोनी नी, जो बीरे जोड़े भगवान रो भगत वे नी, वो ही बळ जावे। जब भगवान री पीपळी तो भगवान री पीपळी ही, पारस पीपळी, रोईड़ा रे भेळी उगी। एड़ी कुदरत बीरे कर्म भेळी उगणो बा बळगी। जे बा बडेरा ने केवत चाल गई कि रोईड़ा रो पाप हूँ पीपळी डूब जावे, अर बळ जावे। जण बीरा पाप हूँ हगळा घरा भूखा रेगा। बीरा बा खोटा तो बा करिया, कर्म तो बा बांध्या घणा ही, पण हगळा भेळा रहता। भेळा रहता जण बा दुखी हुई, बीर पाप हूँ धन अर माल अन हेंग खराणा बराणा वेगा, जण हगळा ही एड़ा रेगा। पाप तो एक करियो, पण पाप में हगळा डूबगा। अब हगळा ही भूखा तिरा, छोटा मोटा टाबर भूखा मरे, लाई बेचारा। ए देवर जेठाणे बापड़े दूजोड़े भूखा मरे, बीरे पाप हूँ देवर जेठ हगळा भूखा मरे, दुखी वेगा। हगळा ही बीरिया। हाला भाई कठी बारे खाओ ने कमाओ ने। अब जठे जा जठे के सा हुणा हाँ, एक नवी नगरी बसोड़ी है, एर आवळ खेड़ो बसोड़ो है। बठे लोग कोई जावे नी, भूखा ने, तिरा ने, बे आयोड़ा आदर देवे, बे राखे, बठे जाओ। फिरता फिरता, पूछता पूछता बठे गिया। सुबह री टेम पुगिया। आगे बा बिरामणी तो कथा केवे, एन ठाकर ठाकराणी हामी चौक रे मायने बैठा हुणे, एर के बे आतोड़ा दिख्या हामी, आडो खुलो राखता आगे। के वो ठाकरा? के हाँ। बोले कोनी, बीचे कानी उण तो असारो करियो, देखो अठीने। के आगे ठाकर ही देखियो, ओहो, ए तो बेटा और बहू टाबर एड़ा गरीब रेजो, एड़ा फटोड़ा गाबा, एड़ा के करेगा? 4-5 दिना में बिरामणी हागे री हागे बिरामणी बा भगवान पहली ले आया, वो ही बिरामण। कियो ठाकरा, ए थां बेटा और बहू, देखो थां, कठ गयो धन माल, ये तो छोड़ आया। आया ना भाई, मैं तो केरा गरम पड़े, असिंदा बार चांतरी माथे बेईगा। बेणी कथा पूरी हुई, बिरामण ने जिमाया, बे दान पुण्य दिया, बे बेण आपरे घर में गया। पछे ठकराणी आई बारे, ओळख तो लिया, पण अजाण बण्या के कुण हो रे भाई, की जगह आया हो? अठे केन बैठा हो आया? अब हगड़ा रगड़ा ऊभा रिया। जण बा केवा चाली, गरज वे जण गधा ने बाप करे। तो गरज ये जण हाथा जोड़ी कर हगड़ा रगड़ा ऊभा रिया। हे बाबजी, हे माजीसा, म्हां थाणा रो शरणो आया हां, थाणे शरणे बैठा हां, एन म्हाने थां शरण में लेवो। म्हे घणा भूखा तिरा गरीब रेन आया थाणे शरण में, म्हाने काम धंधा माथे राखो। अब हगळा हगळा हाथ जोड़े, छोटा और मोटा, हे माँ, हे दयालु, हे माँ, म्हाने भूखा तिरा राख। ओळख लिया। बेटा ने तो जिको पहली काम हा आर बठा में, जो बने नेरा नेरा काम भोळाया, लाडली बहुवां ने वे पहली काम भोळाड़ हा, जो छोटा मोटा घरा काम भोळाया। एन बा नकटी बीनणी हेंगो नेनी ही नी, जिके ने बोई काम रसोड़ा रो भोळाया पाछो। एन बोई खजाना भरना पाछा। भाई आंवळा तोलन मेलना, तोलन पाछा कुडो घालनो, ए भाई तीन आसन बिछाना, ए भाई भोजन तैयार करना। ए बेण बोई नेम गंगा जमुना में हिनान करने जावे, आवे जी तो वो तैयार राखणो। वाह भाई, अब करे धंधो काई करे, भूखा मरता न घरो काई कर लागे बेणो, राजी वे वेर काम करे। एवं करता आंवळा ग्यारस आई, काती रा महीना री, ते ठकराणी रे नेम हो। आंवळा ग्यारस आती नी, जब हगळी बहुवां ने नवा कपड़ा देवती ठकराणी, पेरण वास्ते 12 महीनो नवा कपड़ा देती, गेणो काढ़न मायनो देती कि लो भाई थे गेणो पेरो। आपरे कन्नो ही देती, न कन्ने रहता जो कोई रहता न, हेंगा ने भोळाई भोळा न पेराती, ले बीनणी, ओ तू पेर, ले बीनणी, ओ तू पेर, ले बीनणी, एड़ो कपड़ा तू पेर, ले बीनणी, एड़ो कपड़ा तू पेर। बा ठकराणी वेने लाड लडाती बीनणियां रा। एन पोता ने एन हेंगा ने, मतलब कपड़ा लत्ता 12 महीनो देवती। देवती अब आई भाई आंवळा आई गया पाछी। के ठकराणी तो बोई रीति करी। पहली तो बा नेम रो हिनान करती, जो गंगा तालाब में हिनान करती। पछे एड़ो कोई बार त्योहार हो, एड़ो मौको आतो, जण घरे गरम पाणी हिनान करती, माथा धोवती, गेणा गाबा पेरती, छाव करती, हेंगा ने देवती। वाह भाई, आंवळा न्यू आई काती री, काती री आंवळा न्यू आई के ठाकर ठकराणी पहले नवने गया। पाछा आया, कहाणी कथा होणी, वो रोजीना रो नेम हो जो हाजियो। अब मायनो बीनणी ने कियो, नैनकी ने, केवो बीनणी, थोड़ा आज मारे मोरा में हाथ फेरो, थोड़ा मेल उतारो नी गरम पाणी, ए माथो धोऊं मैं। वाह भाई, बीनणी गिवी, गरम पाणी मोरा हाथ दिया, हाथां रा पगां रा मेल उतारियो हाउजी रा, ठकराणी रे हाउजी तो किरा, हा तो घणी हाउजी, पण बेणा मन मन में तो हाउजी आ कोण ठकराणी आ। मेल उतारियो न के माथो धोयो, ए मोरा में हाथ फेरियो, जड़े गुदी रे लारे एक मोटो मिसो, बेन ठकराणी रे, क्यों बा बार त्योहार, आंवळा ने उने बार त्योहार ने हिनान करती जण वो मिस दिखतो हेंगा ने, एर मोरा हाथ दिराती, के भाई बीनणी ने वो मिस दिख्यो। लारे के बीनणी ओसो पड़े भाई, देखो, आज मारी हाउजी है, आज दिन हिनान करता, ए नवा गाबा पेरता, माने गाबा देवता, अब इने रोज आयो बे बातां याद आई आगली जेड़े। बळ बळ तो ओसो मोरा माथे पड़्यो। के हसज के बीनणी काई हुयो, दुखी हो काई? गरीब बण्योड़ा आया, आज ऐश मौज करो, धाप धान खाओ, घरो काम तो भाई बीनणी करनो ही पड़े, कुण करे पछे? ए थाने ओसो क्यों पड़्या भाई, काई दुखी हो? फिर एक बार पूछो, दो बार पूछो, तीन बार पूछो। जेड़े एक रोई परी मुंडा जान हाथ जोड़े। हे ठकराणी माँ, थारे जेड़ी जेड़ी मारी ठकराणी ही। और ओ रूप, और ओ रंग, एड़े तो ठाकरा, एड़ी ठकराणी, थे हिनान करने जाओ, जो बे जावता, थे आंवळा रो नेम देवो, हवा मण रोजीना रो बे देवता, एड़ी रेड़ी बिरावणी माने ठकराणी ने कहाणी केवण आवती। एर मनावता, आंवळा गया नेम रो, आंवळा नेम रो नेम मनाता। पछे काई रियो, मरगा के है कठी? कियो बे ठकराणी माँ काई ठा मरिया है, के रिया है, को भगवान ने जाणे। एर माणा घर में तो वे, कियो देख जण भाई थारे घर में धन वे। कियो नी माँ, ए अब मैं झूठ कोनी बोलूं। की नी लेगा। पगां उरबाणा गया, आला गाबा गया मारा ठकराणी तो। ए ठाकर कने लोटो हो पूजा वास्ते, पूजा करने भरियोड़ो लोटो रहा था। ठाकर कने खावा माथे धोती ही, ठाकर तो मोचड़िया पैरण ही, ठाकराणी तो आला गावा, अन उरबाणा पगां ही बारों गया परा। कांई हुयो भाई? के रोई पछे पट खोलिया। कियो कांई रे उन आवजी, ठकराणी माँ, म्हारा बाप रा घर में तो मैं देख्योड़ी कोनी। जको म्हारी ठकराणी माँ रे सात बेटा हा, छह बहुआं तो नेम निभाई लियो वेणो, एन धनु बकरियां भर लीवी आवणो। एर मैं मोगरी एड़ी देख्योड़ी कोनी म्हारा बाप रे घरे, मने यूं मन में दुख है तो। के माना तो एक ही आंवळा कोनी देवूं ने, एड़ा जरी तारी रे मां भोजां भरिया ही कोनी छाडी। ए रोजीना एड़ा दान में देवे। एक दिन हवजी बाद ही बुझगो, पूजा करती जणे। ठकराणी माँ बाद ही बुझगो, जण फलाण पाड़ोस में गिवी। जको मने ही कही, कियो सात बेटा है, जो सात बंटी करी धन रा, ए खजाना भरिया जिकां रा। आठवों बंट करे कोनी। ए सातों छव नेरा वे जाए, हेंगां छोटी तू है, थार कने रही। जणो थारा धन है नी, ओ हगळो ठाकर अन ठकराणी धर्मादम लगाई दे। जण पेणा तो घर हेजो रह जाए, थारे घर में की कोनी राखे। जको मने ही कह्या, कियो बिरावणी ने ओजाड़ दीजे, ठाकर ठकराणी ने ओजाड़ दीजे, वे बारे जाई परा, वो धन थारा कने हेजो रह जाए। जको ठकराणी माँ तीजे दिन ही वो तो धन कांई कठे ही गयो। पेरण आला कपड़ा एड़ा बढ़िया बढ़िया भारी भारी हंगारी हा जका एड़ा बोदा वेगा फाट्योड़ा। ए माणे ही वेगा, माणे गहणा गांठ रात रात में कांई कठी पेरण हा जको ही गया। ठा ई नी री। बकरियां रा आवणो, बकरियां भरी, छह बकरियां ही। ए ठाकर ठकराणी धन नेरो हो। वो ही कांई कठी गयो पर रात रात रे मायने ही। पाड़ोस में उदाहरण गिवी, जो कोई कोनी दियो माँ। बीरा कारणों, बीरा हेकावणों, ओ मानो घरो हगळो ही खराब रियो है। एन बे कांई कठी बुकार तीरा मार गया है। केवे, बा पग पकड़ लिया, हाथ जोड़िया, हे माँ, हिकाय लागी मैं। जब ठकराणी कियो कि धर्म करणो धन कोनी घटे, ने राम राम करणो काया कोनी घटे। धर्म री जड़ हरी है, एर पुण्य है नी जका पग पयाळ में है। बे पयाळ रे मायने पुण्य रा पग पयाळ में गयोड़ा उकले कांई हो रे हास। जड़ा है धर्म री, बे जड़ा उकले कोई हूँ। तो इरो नेम बतायोड़ो है कि धर्म करां तो वो नीठो कोनी करियोड़ो, राम राम करां तो काया घटे कोनी मायनो, दिनों दिन काया रे मायने चानणो रे, पण अंधारो कोनी रेवे। तो भाई बेन ने बा शिक्षा दीवी, जण बेटा बहू हेंग आया, हगळे हाथा जोड़ी करी, पग पकड़िया ठाकर ठकराणी रा, है ठकराणी ठाकर वेन आशीर्वाद आदर दिया, एर अब वेन बेटा बहू मान्या, एर पोता मान्या घर में, एर अब राजी खुशी हगळे जणा रिल मिलन घर में रेवे। रेवे जण बे तो हवा मण रोजीना रो नेम देवे, बेटा और बहू बे जोड़ो हवा हेर देवे रोजीना रा आंवळा, बे नेम धार लियो। ठाकर ठकराणी रे हवा मण रो, एन बेटा बवा रे हवा हेर रो, एन बे बिरामणी कन बेटा कथा हुणे, एन बे आप रे पछे कथा हुणन भोजन पाणी करे, एन बे नदी तालाब में नहावणे जावे, एन नित नेम हाजियो। जण भगवान कृष्ण भगवान केवे, हे सतभामा, इणी प्रकार आंवळा नव री कथा है, कृष्ण अवतार वे नी, जब तक या कथा अमर चाले। इति श्री आंवळा निव भगवान की जय हो, आंवल खेड़ा की जय, आंवला राजा की जय हो। आशावाड़ी, आशावाड़ी जिम बैठी कान कंवारी, कान कंवारी काई करे, बिनाई जी, विश्राम जी, पाणी पंथवार जी, राय दामोदर, आठूं बार 15 तिथि, 12 महीना सती जती, सबरी बाड़ी पूजे अन धन लक्ष्मी आवे, उठो बायां उठो, देव बिने टूटो, जाडी रोटी गोली डली, बिनाई पर मन की रली, तप्या तप्या रो फल, माने कहाणी कथा रो फल वेजो, करा जका धर्म पुण्य रो फल वेजो। हे भगवान, राजा तो सोना का आंवला बांट्या, एर बीरे लारो मार काढ़्यो राजा राणी सब, के भाई मरतू लोक रे मायने, कहने के कलयुग रही, बीमे होना रा आंवला कणे देई, इन वास्ते ए आला आंवला आवे नी, जका रोई कोई हवा हेर देवे दान में, कोई हवा पाव ही देवे, कोई पांच ही देवे, ए आंवला नम रे दिन आज का आला आंवला दान करे। इति श्री भगवान की जय हो।